जय अंगिका। या हमे महेंद्र बाबू के यहाँ अयलो छियै, जे शांति नगर वार्ड नंबर 2 विजयलालगंज पंचायत रुपौली प्रखंड पूर्णिया जिला में छै। आ हिनी जे छै नी बिढ़नी के तुक लए के परिवार के जे समस्या होइ छै ओहि पर एक कविता कहने छै, जे कि सुनय में बहुत अच्छा लगता और गदगद हो जेबो। ई जो नहीं सुनलो समझो कुछ नहीं सुनलो। अंगिका के ई सोम रस के रसगुल्लो से बेसी मीठो लगे वाला कविता सुनेते महेंद्र बाबू, सुनैये। की कहबो हे खिस्सा माय, सुतलो बिढ़नी देलको जगाय, सास पुतहु मेलो से छेलौं, हंसी खुशी रहे छेलौं, तनी तनी बातो ला कहै छी देलको तिल से तार बनाय, की कहबो हे खिस्सा माय, सुतलो बिढ़नी देलको जगाय। सीता रंग हमरो पुतहु, सीता रंग हमरो पुतहु, सीता रंग हमरो पुतहु, पुतहु कौशल्या रंग हम्मे सास, सब दिन हमरो पैर पूजतो करने छलौं इहो आस। के जरनताही छलै एहनो जे कि बेटो के देलकै सनकाय, की कहबो हे खिस्सा माय, सुतलो बिढ़नी देलको जगह। बेटो के वनवास भेजलको, सीता के संग लेने गेलो, कौशल्या रंग कहरी कुहरी केना दिन काटे छी हे माय, की कहबो हे खिस्सा माय, सुतलो बिढ़नी देलको जगह। मैयो भौजी काकी दादी कहने कहने बुललो जैथन बुललो जैथन, खोदते रहतन खोदते रहतन, गारलो मुर्दा उखाड़ते रहतन, घरों में कहल की ते कहबो करलक, सौंसे गामों में देलकी घिनाय, की कहबो हे खिस्सा माय, सुतलो बिढ़नी देलको जगह। केना लोग बैठा दिया, केना लोग बैठा दिया, केना केकरो पिलाय चाय, आ छुछुएली फिरतन घरा घरा करते रहतन झगड़ा लड़ाई, हे की कहबो हे खिस्सा माय, सुतलो बिढ़नी देलको वाह, जगाय। बहुत बहुत अच्छा। अब नहीं छै? नहीं, अब नहीं। धन्यवाद।